अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। ज़्यादा खाने का नुकसान। इमाम मोहम्मद गज़ाली रहमतुल्लाह फरमाते हैं, ज़्यादा खाने से अज़ाम में फितना पैदा होता है, फसाद बर्पा करने और बेहुदा काम कर गुजरने की रग़बत जन्म लेती है। आप सबसे एक छोटी सी दरख्वास्त है कि वीडियो को फुल वॉच ज़रूर दीजिएगा। ज़बान बंदी के लिए ज़ालिम व हासिद की ज़बान बंदी की गरज से रोज़ाना नमाज फ़जर की अदायगी के बाद 75 यानी कि 75 मरतबा ये पढ़ें, अस्तग़फ़िरुल्लाह रब्बी मिन कुल्ली ज़ंबिन व अतूबु अलैहि। पढ़ने के बाद अपने ऊपर दम कर लें और दुश्मन का नाम लेकर इसकी ज़बान बंदी के लिए दुआ करें। इंशाअल्लाह ताला ज़ालिम व हासिद की ज़बान बंदी हो जाएगी और वो बदगोई ना करेगा इंशाअल्लाह। किसी मर्द का साथी बनना औरत की तकदीर में पहले ही लिखा जा चुका है। तफरी बनना औरत खुद मुंतखब करती है। सच है, इंसान ही इंसान की दवा है। अगर कोई दुख देता है तो कोई सुकून बन जाता है, कोई नफरत करता है तो कोई मोहब्बत देकर हिसाब बराबर कर देता है, कोई रुलाता है तो कोई हंसा देता है, कोई ठोकर लगाकर गिरा देता है तो कोई बेपनाह मोहब्बत देकर सहारा बन जाता है। यही खूबसूरती है ज़िंदगी की, इसको एंजॉय करें। ज़माना को गाली ना दो। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, अल्लाह ताला फरमाता है, इंसान ज़माना को गाली देता है, हालांकि मैं ही ज़माना हूँ, मेरे ही हाथ में दिन और रात हैं। हज़रत अली रज़ी अल्लाह तआला अन्हु ने फरमाया कि सदका को छुपा कर देना, मुसीबत को छुपाना, वालिदैन के साथ नेकी करना और ला इलाहा इल्लल्लाह कहना, ये सब सदका हैं। अच्छे खात्मे की अलामात। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, मोमिन को जब मौत आती है तो इसकी पेशानी पर पसीना आ जाता है। तिरमिज़ी। मुहद्दिसीन कराम फरमाते हैं कि ये पसीना इसलिए आता है कि वो अपने गुनाहों और अमाल सालिहा की कमी की वजह से अपने रब से शर्मो हया महसूस कर रहा होता है। एक रिवायत है कि अगर मैयत की पेशानी पर पसीना बह पड़े और आंखें डबडबा जाएं और नथने फूल जाएं तो यह रहमत इलाही की अलामात हैं। सुबहान अल्लाह, माशाअल्लाह, जज़ाकल्लाह। दुआ। अगर किसी बड़ी मुश्किल और परेशानी में गिरफ्तार हो तो ये दुआ पढ़ो, हस्बिल्लाहु ला इलाहा इल्ला हुवा अलैहि तवक्कलतु व हुवा रब्बुल अर्शिल अज़ीम। मुझे अल्लाह ही काफ़ी है, इसके सिवा कोई माबूद नहीं, मैंने इस पर भरोसा किया और वही अर्श अज़ीम का मालिक है। बेशक कुरान का एक सफ़ा पढ़ना बिल्कुल ना पढ़ने से बेहतर है, एक नमाज पढ़ना बिल्कुल ना पढ़ने से बेहतर है, अपने बालों का कुछ हिस्सा ढांप लेना बिल्कुल ना ढांपने से बेहतर है, एक गुनाह से तौबा करना बिल्कुल भी तौबा ना करने से बेहतर है। छोटी शुरुआत करें, लेकिन आज से ही शुरुआत करें जो आपकी ज़िंदगी को आसान कर दे। कसरत से इस्तग़फ़ार पढ़ना। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, जो शख्स ये चाहे कि क़यामत के दिन इसका नामा माल इसको खुश कर दे तो इसको चाहिए कि वो ज़्यादा से ज़्यादा इस्तग़फ़ार करे। हदीस नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, जब तुम ऐसे हो जाओ कि तुम्हारे गम बढ़ जाएं और तुम इन गमों को ख़त्म करना चाहो तो मुझ पर दरूद पढ़ो, ये तुम्हारे गमों को ख़त्म करने के साथ साथ तुम्हारे गुनाहों को भी मिटा देगा। तिरमिज़ी शरीफ। हज़रत अबू दरदा रज़ियल्लाहु अन्हा से मरवी है कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, अगर तुमको टुकड़े टुकड़े भी कर दिया जाए फिर भी शिर्क ना करना। हर फ़र्ज़ नमाज के बाद का जिक्र। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, नमाज या एक दूसरे के पीछे कहे जाने वाले ऐसे कलमात हैं कि हर फ़र्ज़ नमाज के बाद इन्हें कहने वाला या इनको अदा करने वाला कभी नामुराद या नाकाम नहीं रहता। सुबहान अल्लाह 33 बार, अल्हम्दुलिल्लाह 33 बार, अल्लाहु अकबर 34 बार। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया, बरकत खाने के बीच में नाज़िल की जाती है, इसलिए तुम बर्तन के किनारे से खाओ, बीच में से मत खाओ। तिरमिज़ी शरीफ में बताया गया है। बच्चों की तरह सोचना छोड़ दीजिए।
اور یہ زندگانی دنیا صرف کھیل اور تماشا ہے اور دار آخرت صاحبان تقویٰ کے لیے سب سے بہتر ہے۔ کیا تمہاری سمجھ میں یہ بات نہیں آ رہی؟ توبہ قبول ہوگی۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا، اگر تم اتنے گناہ کر لو کہ تمہارے گناہ آسمان تک بھی پہنچ جائیں مگر اس کے بعد تم توبہ کر لو تو اللہ تعالیٰ تمہاری توبہ قبول کر لیں گے انشاءاللہ۔ 4 رحمتیں 4 عذاب۔ اللہ تعالیٰ کی 4 رحمتیں جو انسان سے برداشت نہیں ہوتی: بیٹی، مہمان، بارش، بیماری۔ اللہ تعالیٰ کی 4 عذاب جو انسان خوشی سے قبول کر لیتا ہے: سود، جہیز، غیبت اور سب سے بڑا جھوٹ۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا، اگر تم اپنے وارثوں کو اپنے پیچھے مالدار چھوڑ جاؤ تو یہ اس سے بہتر ہے کہ تم انہیں محتاج چھوڑو کہ لوگوں کے آگے سامنے ہاتھ پھیلاتے پھریں۔ گندی زبان میں بات کرنا۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا، اے عائشہ رضی اللہ تعالیٰ عنہا، کیا تم نے کبھی مجھے بری یا گندی زبان میں بات کرتے سنا؟ یاد رکھو قیامت کے دن وہ لوگ اللہ تعالیٰ کی نظر میں سب سے برے ہوں گے جنہیں لوگ علیحدہ کر دیں گے، ان سے گناہ کنارہ کر لیں گے تاکہ ان کی فحش زبان یا گناہ سے اپنے آپ کو محفوظ رکھ سکیں۔ شوہر کے لیے کھانا پکانے کا ثواب۔ حضرت رسول خدا صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے خواتین سے فرمایا، جو عورت اپنے شوہر کے لیے مزیدار کھانا تیار کرتی ہے خدا اس کے لیے جنت میں ہر قسم کے کھانے مہیا کرتا ہے اور فرماتا ہے، دنیا میں کیے گئے کام کا جزا میں کھاؤ پیو۔ استغفر اللہ، کثرت سے استغفر اللہ کرنا۔ اللہ تعالیٰ ایسا نہیں کرتا کہ انہیں عذاب دے جب تک آپ ان میں سے نہ ہوں۔ اللہ تعالیٰ ان کو اس وقت عذاب دینے والا نہیں جبکہ وہ بخشش مانگتے ہوں۔ کھانا کھا کر شکر ادا کرنے کا ثواب۔ حضور اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا، کھانا کھا کر اللہ کا شکر ادا کرنے والا اجر و ثواب میں صبر کرنے والا روزہ دار کے برابر ہے۔ نکاح عائشہ رضی اللہ تعالیٰ عنہا سے حضور صلی اللہ علیہ وسلم کی پسندیدگی۔ نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے ارشاد فرمایا، اللہ تعالیٰ ابو بکر رضی اللہ تعالیٰ عنہ پر رحم کرے، اس نے اپنی بیٹی کا نکاح میرے ساتھ کیا اور مجھے دارالحجر میں اپنی سواری پر بٹھایا اور اپنے مال سے بلال کو آزاد کیا۔ اسلامی کاموں میں مجھے ابو بکر کے مال نے جتنا نفع پہنچایا ہے اتنا نفع کسی اور کے مال نے نہیں پہنچایا۔ لا الہ الا اللہ پڑھنے والے کی شفاعت۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا، روز قیامت میں شفاعت کی خوش بختی سے سب سے زیادہ اس آدمی کو نصیب ہوگی جو دل کی گہرائی اور خلوص سے لا الہ الا اللہ پڑھتا ہے۔ صحیح بخاری۔ اولاد کے ساتھ انصاف کریں۔ حضرت نعمان بن بشیر رضی اللہ تعالیٰ عنہ نے بیان کیا، ان کے والد انہیں لے کر رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی خدمت میں حاضر ہوئے اور کہا، میں نے اپنے اس بیٹے کو غلام تحفے میں دے دیا ہے جو میرا تھا۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا، کیا تم نے اپنے سب بچوں کو اس جیسا تحفہ دیا ہے؟ انہوں نے کہا، نہیں۔ تو رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا، پھر اسے اس بیٹے سے واپس لے لو۔ حضرت علی رضی اللہ تعالیٰ عنہ نے فرمایا، روزے دار کی دعائیں مقدس سے جیت جانے کا ہنر رکھتی ہیں کیونکہ رمضان میں اللہ تعالیٰ کا عرش پہلے آسمان پر آ جاتا ہے۔ اولاد کو بددعا نہ دیں۔ حضرت جابر رضی اللہ تعالیٰ عنہ سے روایت ہے کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا، اپنے آپ کو، اپنی اولاد کو، اپنے خادموں کو اور اپنے مال کو بددعا نہ دو، وہ ایسا نہ ہو کہ وہ گھڑی دعا کی قبولیت کی ہو اور تمہاری دعا قبول ہو جائے۔ وضو ٹوٹنے کا خدشہ۔ ایک صحابی رضی اللہ تعالیٰ عنہ نے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم سے شکایت کی کہ ایک شخص ہے جسے یہ خیال ہوتا ہے کہ نماز میں کوئی چیز یعنی ہوا نکلتی معلوم ہوئی ہے۔ آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے فرمایا، نماز سے نہ پھرے یا نہ مڑے جب تک آواز نہ سنے یا بو نہ پائے۔ صحیح بخاری۔ 137۔
सफ़ेद बाल रंगना मुस्तजिब है। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, यहूदी और ईसाई बालों को नहीं रंगते, चुनाचे तुम इसकी मुखालफत करो, बालों को रंगा करो। सही बुखारी। फरमाने नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम है, सूरह बकरा पढ़ा करो, क्योंकि इसको पढ़ते रहने में बरकत और ना पढ़ने में सवाब से महरूम रह जाने पर हसरत है, और जादूगर इसका मुकाबला करने की ताकत नहीं रखते। झूठ की बदबू अर्श तक जाती है। हज़रत रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, मोमिन जब बगैर किसी उज़र के झूठ बोलता है तो इस पर 70,000 फरिश्ते लानत भेजते हैं, और इसके दिल से ऐसी सख्त बदबू उठती है जो अर्श तक पहुंचती है। अस्तगफिरुल्लाह। शहादत की उंगली की ताकत। नाफे बयान करते हैं, हज़रत अब्दुल्ला बिन उमर रज़ियल्लाहु तआला अन्हु नमाज में बैठते तो अपने हाथ अपने घुटनों पर रख लेते, उंगली से इशारा करते और अपनी नज़र इस इशारे या उंगली पर रखते। फिर उन्होंने कहा, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, ये यानी शहादत की उंगली शैतान पर लोहे से ज़्यादा सख्त है। लानत वापस पलटती है। हज़रत इब्ने अब्बास रज़ियल्लाहु तआला अन्हु फरमाते हैं कि एक शख्स ने नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सामने हवा यानी आंधी पर लानत भेजी, तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, हवा पर लानत ना भेजो, क्योंकि ये अल्लाह के हुक्म की पाबंद है। जो शख्स किसी ऐसी चीज़ पर लानत भेजे जो लानत के मुस्तहिक नहीं, तो वो लानत वापस उसी पर लौटती है, तो लिहाजा इस चीज़ पर अपना काबू रखें। या सलामो हर मर्ज से शफा। हर मर्ज से शफा के लिए या सलामो 111 मरतबा अव्वल आखिर 7 मरतबा दुरूद पाक के साथ पढ़ कर मरीज़ पर दम करें, इंशाअल्लाह ताला शफा होगी। वसवसों की माफ़ी। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, अल्लाह ताला ने मेरी उम्मत की इन गलतियों से दरगुजर किया है जिनके बारे में सिर्फ वसवसे पैदा हो या दिल में इसके करने का ख्याल पैदा हो, मगर इसके मुताबिक ना वो अमल करे और ना ही बात। सही बुखारी। इस औरत की तो ना नमाज कबूल नहीं। रसूलुल्लाह अलैहि वसल्लम ने फरमाया, जो औरत मस्जिद के लिए खुशबू लगाकर इसकी नमाज कबूल नहीं, हत्ता कि वो वापस जाए और इस एहतमाम से गुस्ल करे जैसे कि वो जनाबत से करती है। आप सबसे एक छोटी सी दरख्वास्त है, वीडियो को फुल वॉच ज़रूर कीजिएगा। पढ़ने में कोई गलती होगी तो दरगुजर कीजिएगा। दुआ में याद रखिएगा। अल्लाह हाफिज़।